सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज रंग हंसी खुशी के परब होली हे, त इबादत आउ मगफिरत के रात शबे बारात। साथे साथे आज 8 मार्च अंतर्राष्ट्रीय महिला दिवस भी है। मानिक शाह आज त्रिपुरा के मुख्यमंत्री पद के लेतन शपथ। इस शपथ ग्रहण समारोह में देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और गृह मंत्री भी रह सकहत उपस्थित। केजरीवाल सरकार में मंत्री बनावल गेलन सौरभ भारद्वाज आउ आतिशी। कल 9 मार्च के हो सका है दोनों के शपथ ग्रहण। हनुमान मूर्ति के ठीक बगल में 13वीं मिस्टर जूनियर बॉडी बिल्डिंग प्रतियोगिता से रतनमाल में हंगामा खड़ा होयल है। तेलंगाना के मुख्यमंत्री के बेटी के कविता से ईडी शराब घोटाला मामला में कर सका है पूछताछ। बैंक ऑफ बड़ौदा में 21 मोबाइल नंबर से 222 गो खाता के संचालन हो रहा हल। चीन के पाछे छोड़ के दुनिया के सबला बड़गर दवा आपूर्ति करे वाला देश बन गया है भारत। अमेरिकी विदेश विभाग के प्रवक्ता नेड प्राइड कैलन इस्तीफा के घोषणा। इजराइल सरकार के विरोध इजराइल के सेना भी खाड़ हो गया है। पटाखा के आग से नवादा के वार्ड 30 स्थित एगो फर्नीचर हाउस में आग लग गई, जकरा में लाखों की संपत्ति जर के हो गए खाक। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आवास पर ड्रोन से हमला और गया हवाई अड्डा के उड़ावे के धमकी देवे वाला सिंचाई विभाग के बर्खास्त इंजीनियर गया जी से कैल गए गिरफ्तार। गया के नगर आयुक्त गया जी में जलापूर्ति व्यवस्था कैले हत अबले दुरुस्त। और अब कुछ खेल के समाचार। WPL में दिल्ली कैपिटल्स यूपी वॉरियर्स के 42 रन से हरा देलक। ई दिल्ली के दोसर जीत है। भारत ऑस्ट्रेलिया के बीच चौथा टेस्ट मैच कल से अहमदाबाद के नरेंद्र मोदी स्टेडियम में खेलल जाए। ई मैच भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और ऑस्ट्रेलिया के प्रधानमंत्री दोनों देख सकहत। बांग्लादेश के शाकिब अल हसन वनडे में 300 विकेट लेवे वाला देश के पहला खिलाड़ी बन गलन है। चली चलित अपने सभे के होली के ढेरे बधाई आओ अंतिम में सभे के राम राम।